छत्तीसगढ़ में ऐसे कौन से परंपरा के कंटेंट ला आप लुहू कि वो नेटफ्लिक्स के कंटेंट से भी ऊंचा है और नेटफ्लिक्स के कंटेंट जो है वो फेल है ओकर सामने? मैं कहथौं कि हमर छत्तीसगढ़ में ना एक ठन परंपरा हरे मितान बदना। मतलब, त ये अतना सुंदर परंपरा है हमर छत्तीसगढ़ के, कि परिवार ना होके भी ओला परिवार बना सकत हन। एमा ना जात पात देखे जाए ना कुछ, अलग-अलग जात के हरे, अलग-अलग कल्चर के हरे, तभो ले मितान बद के ओमन एक परिवार बन जाथे। त एमा अगर कोनो बढ़िया डायरेक्टर, कोनो बढ़िया स्टोरी ला लेके अगर ये मितानी बदे के ऊपर अगर कुछ बन सकी ना, चाहे सीरीज होए, चाहे पिक्चर होए, नेटफ्लिक्स में या जैसे भी, त मैं सोचता हूँ कि बहुत बढ़िया वो एक नजरिया होही, हमर छत्तीसगढ़ के चीज भी आगू आही। एक बहुत बढ़िया कॉन्सेप्ट हो जाए। अभी तक मतलब मितानी बदे के ऊपर तो कोनो पिक्चर नहीं बने हैं। नहीं बने। ना हिंदी में बने हैं, ना छत्तीसगढ़ी में बने। नहीं बने, बनना चाहिए। बनना चाहिए, भले वो पुराना झिटकू मिटकी, लोरिक चंदा सब बने हैं। लेकिन मितान बदे के ऊपर, अब मितान बदथे ओला अउ अलग-अलग नाम से जाने जाथे, महाप्रसाद, गंगाजल, जवारा, अलग-अलग नाम ले जाने जाथे। अउ छत्तीसगढ़िया मन त जानथे भी कि ये परंपरा काय होथे।